बेनियम भाव कफ सिरप चालान कर खबर आधार में आम नयापल्ली थाना आईसी तत्वावधान में गोटे टीम गठन करूँ एवं आम रेड पे प्रस्तुत होइथिलु। आज सकाळे कस्तूरबा बस स्टॉप निकट में आम यही खबर आधार में अपेक्षा करूँ एवं रेड समय दु जन व्यक्ति पोजिशन रु बहुत परिमाण कफ सिरप आम जबत करूँ। पचार समय कफ सिरप चालाण सम्बन्ध में कौन कागज पत्र देखे पार नथिले कि कौन ऑथराइजेशन सर्टिफिकेट पाखर नथिला जेहेतु से कौन कागज पत्र आमको देखाई पार नथिले संदेह आधार में आम डिटेल रखना पचरापुची करूँ जहाँ तथ्य आमको मिलता से आधार में आम जाना पाइलु जे कफ सिरप से बेनियम भाव में चालान कर विभिन्न स्थान को यार चोरा चालान करते कफ सिरप टी साधारणतः बहुत लोग निशा द्रव्य भाव में व्यवहार करते तेणु से ही तथ्य आधार में आम नयापल्ली केस नंबर 24 डेटेड 17 जनवरी 2024 अंडर सेक्शन 21B NDPS एक्ट रे गोटे केस रुजु करथुनु एवं यही केस आधार एवं जहाँ तथ्य आम हासिल करथुनु से आधार में आम जगन जेना एवं अनिल कुमार नायक नामक दु जन व्यक्ति को गिरफ्त कर पोजिशन रु 1680 बोतल विनसेराक्स कफ सिरप जार परिमाण होची 168 लीटर ताको हमें जबत करूँ। केते रेट हबो केते मूल्य हबो एमे कोन आनुथिले कोड जाउथला प्रारंभिक स्तर रे हमें खबर पाइछु कि से कलकत्ता रु याको आनुथिले कलकत्ता रु आनिना भुवनेश्वर रे याको से अनलोड कला परे राज्यर विभिन्न जगह को तथा अन्य स्थान को मध्य चालान करथा सेठी को निशा पय व्यवहार होतला सर कफ सिरप ना कोनति पय लेता माने वर्तमान प्रारंभिक तथ्य तो यह ही जना पड़ुछि कि यह निशा द्रव्य भाव में ही व्यवहार हे जेहेतु ताको पाखरे कोनसी कागज पत्र नथिला यार चालान पाई किबा कोनसी ऑथराइजेशन सर्टिफिकेट नथिला सेति पय ताको विरुद्ध रे केस रुजु होइछि एवं समान गिरफ्त वर्तमान सुधा आमे जहा तथ्य पाइछु यार प्रोडक्शन ऊपर कोनसी बैन नाही किंतु यह को कंजप्शन करिया पय किबा यह को आमे जदी नबा पय चाहिबा ताले डॉक्टर को प्रिस्क्रिप्शन दरकार ए सिरप रे कोडेन बोली गोटे कंपोजिशन रहिछि जहा निशा भाव में व्यवहार करा जाए तेणु यहाँ डॉक्टर प्रेस्क्रिप्शन थिले ही जड़े व्यक्ति व्यवहार करि तो सर बेन कोट रोइला एटा जेहेतु से कौन कागज पत्र यार चालान संबंध में देखई पारले नाही एवं तांको पाखरे कौन ऑथराइजेशन नथिला से हिसाब रो यार चालान तमने बेनियम भाव में करथु। सर जो दुई जन व्यक्ति अरेस्ट ले जे ताकर क्रिमिनल बैकग्राउंड अछि कि सेटा हमें वेरिफिकेशन करूछु जेहेतु अपन प्रारंभिक स्तर रे तदंत रहिछि हमें अन्य थाना सहित मध्य जोगाजोग रे अछु एवं से संबंध में एवं तथ्य हासिल करिया पे चेष्टा करू। परिचय कोन कोर्ट के रखछि से माने भुवनेश्वर सालियासाई रो बासिंदा जेहेतु कफ सिरपटा अति सहज रे एवं कम मूल्य रे लोक माने पाई जाउछन तेनु याको मध्य किछि लोक दिशा भाव रे व्यवहार करछन ताको हम किपरि बंद करि परिबो से दृष्टि रो मध्य हम चेष्टा चलैछु। सर ड्रग इंस्पेक्टर को आलोचना करिवे कि नहीं आम ड्रग इंस्पेक्टर सहित आलोचना करिछु एवं तांको तथ्य आधार रे ही एवं तांको सहित विस्तृत आलोचना कला परी आमे केसटा रुजु कर एबे सुधा भुवनेश्वर रे कफ सिरप लोक नबार कोनसी तथ्य आम पाखे नाही किंतु एठारु से माने अन्य जगह को चालान करथु आमे संदेह करूछु तते विशेष करी कोन पश्चिम ओडिसा जाउतला ना कुआडे सर जाउतला सेटा आमे वेरीफाई करूछु से जति जबत हेछि केते टंका रहबो अनुमानिक मूल्य जहाँ तो प्रिंटेड रेट अच्छी 180 टंका लेखा है किंतु मार्केट से अधिक रेट बिक्री करता हम संदेह।